हिसाबं वय्कःपिन्त थ्व खोकनाया समग्र विकासया निंतिं, थ्व खोकनाया सम्पूर्ण जनताया जीवनस्तर विकासया निंतिं हरेक कथं थःगु मजू तयादिल, जिं हार्दिक इनाप यानाच्वना। प्रतिनिधि सभाया उम्मेदवार आदरणीय भिजन दुगु, आदरणीय विकासप्रेमी नेता, आदरणीय अनिल खड्काजुयात जिं थ्व माइक लःल्हानाच्वना। ज्वजलपा, मांतां, दाजुकिजा तताकेहेँपिं, ज्वजलपा। यसपालिको निर्वाचनमा हाम्रो सूर्य चिन्हमा भोट राखेर हामीलाई विजय गराइदिनु हुन अनुरोध गर्दछु। यस्तो मौका फेरि फेरि आउँदैन। हामी यहीँको मान्छे, तपाईँको छोरा, तपाईँको भाइ, तपाईँको साथी प्रेमभक्तजी र म, हामीले यो जीवनमा टिकट पाउने यो नै पहिलो र अन्तिम मौका होला। त्यसले गर्दाखेरि हामी 5 वर्ष मेहनतका साथ हामी काम गर्नेछौँ। यहाँको मन्दिरको काम, यहाँको बाटोघाटोको काम, यहाँको सरसफाइको काम, यहाँको पोखरीको काम, यहाँको गुठीको काम, यहाँको देखालामा भएको समस्यालाई हल गर्ने कुरा, गुठीका जग्गाका कुरा, फास्ट ट्र्याकको कुरा र नयाँ खोकना बनाउनेदेखि लिएर कुलोको सबैको कुरामा हामी मेहनतका साथ काम गर्नेछौँ। हामी दुईजनालाई जिताउन एकदमै जरुरी छ। यसपटक हामी चुक्यौँ भने हामीले फेरि फेरि यस्तो मौका पाउने छैनौँ भन्ने कुरा सबै मतदाताहरूलाई तपाईँहरूले बताइदिनु होला, बुझाइदिनु होला। तपाईँहरू यहाँ जतिजना उपस्थित हुनुहुन्छ र आजको यो घर दैलो कार्यक्रममा जुन उत्साहका साथ तपाईँहरू सहभागी हुनुभयो, त्यसको लागि धेरै धेरै धन्यवाद दिँदै म केही कुरा राखिदिनु हुनको लागि प्रदेश सभाको सदस्य हाम्रो प्रेमभक्त महर्जनज्यूलाई यो माइक दिन्छु। धन्यवाद। थन सैबुया थ्व संघया चाहिँ मतलब नि झी उम्मेदवार अमृत खड्काज्यूयात, अले थ्व झःझः धायेगु चाहिँ मतलब नि झीगु थ्व र्‍याली थन झायादीपिं हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँ, अले झी पार्टी पासापिं त दक्वसिनं थ्व ऐतिहासिक नगरी खोकनाय् गुगु सम्मानका साथ जिमित स्वागत यानादिल। उकिया लागि जिमि अमृत खड्काया पाखें नं र जिगु प्रदेशया पाखें, अले सिंगो थ्व नेकपा एमालेया पाखें छिकपिन्त यक्व यक्व हार्दिक ज्वजलपा, अले उकी नापं यक्व स्वागत यानाच्वना। आः झीसं स्यू, थ्व हे वइगु मंसिर 4 गते चुनाव जुइत्यंगु दु। व चुनावय् छिकपिन्सं स्यू, नेकपा एमाले धात्थें धायेमाल धाःसा युवात जोस जाँगर दुपिं, अले छिकपिनिगु हे थासय् थन हुर्के जुयादीपिं झी अमृत खड्का थन सैबु न्ह्याबलें नं थनया जात्राय् चाहिँ वय्कः सहभागी जुयादी। व थें नापं जि प्रेमभक्त थन बुंगः एकदमै नजिक, झी दाजुकिजा थन झी थःथिति नं यक्व दु। अय्जूगु निंतिं झीसं थनया समस्या झीसं जक हे स्यू। थन छु जुयाच्वन, गय् जुयाच्वन धकाः धइगु हिसाबं छिकपिन्सं जिमित धयादी माःगु मखु कि, जिमिसं थःसं आफै नं स्यू। अय्जूगु निंतिं थुगुसी छकः गुगु थ्व क्षेत्रं संघं नं प्रदेशं नं थन चाहिँ नेवाःतय् नेतृत्व याइपिं, नेवाःया भावना बुझे जूपिं थ्व प्रतिनिधित नेकपा एमालें बियाच्वंगु चिज जुयाः छिकपिन्त सूर्य चिन्हय् मत तयाः चाहिँ त्याकादीत जिं इनाप यानाच्वना। अले सूर्य चिन्हय् हे छाय् धइगु नं खँ त वये फु। सूर्य चिन्हय् छाय् धकाः धाल धाःसा समृद्ध नेपाल, सुखी नेपाली बनायेगु लागि। सूर्य चिन्हय् छाय् धाःसा झी युवा रोजगारत यक्व चाहिँ पिने वनाच्वंगु दु। व पिने वनाच्वंपिं युवातय्त हानं थन हयाः रोजगारी सृजना यानाः छिकपिन्सं यानाच्वंगु थन विभिन्न खालया आयमूलक व्यवसायतय्त प्रवर्धन यायेगु लागि। सूर्य चिन्हय् छाय् धाःसा झी थें ज्याःपिं किसानत न्हाचः नं थन चाहिँ मतलब नि छम्ह दाजुं धयादिल, थन मलया झी किसानत धकाः धाइ, तर मलया व्यवस्था, थन झी साःया व्यवस्थापन याये मफु। अय्जुयाः व साःयात नं भचा समयलय् साः मवल धकाः धाल धाःसा झी कृषकतय्सं चाहिँ मतलब नि उत्पादन याये फइ मखु। अय्जुयाः समयलय् साः तयेगु लागि नीतिगत ढंगं चाहिँ मतलब नि झीसं अन सम्बोधन यायेगु लागि। सूर्य चिन्हय् छाय् धकाः धाःसा झी थें ज्याःगु ऐतिहासिक मठ मन्दिर दुगु गुगु थाय् त खः। धायेबलय् थन सिखालय् थ्व रुद्रवाहिनी मन्दिर जुल, व थें नापं बुंगय् चाहिँ मतलब नि करुणामय मन्दिर जुल, व थें नापं थनया चाहिँ मूर्त अमूर्त सम्पदातय्त संरक्षण यायेगु लागि। अले सूर्योदय चिलय् छाय् धकाः धाल धाःसा झीसं नीतिगत ढंगं पास यायेमाःगु चिजत न्हाचः धाःथें तुं फास्ट ट्र्याकया थन समस्या जुइफु, थन विभिन्न चाहिँ मतलब नि थ्व विकासया नामं विभिन्न चाहिँ मतलब नि फास्ट ट्र्याक जुल, हाई टेन्सन लाइन जुल, अन वनाः झीसं बागमती कोरिडोर जुल, स्मार्ट सिटी जुल, यक्वत चाहिँ मतलब नि थन वयाच्वंगु चिजत दु। उइत गय् यानाः चाहिँ मतलब नि सम्बोधन यानाः झी जनतातय्त चाहिँ मतलब नि विस्थापित मजुइकथं यानाः जनतातय्गु हक हित सुरक्षित यायेगु लागि झीसं यानाच्वनागु बुँत खः, व बुँतय्त संरक्षण यायेगु, झीगु सम्पदा संरक्षण यायेगु लागि नेकपा एमाले खः। अय्जूगु निंतिं छिकपिन्त हानं छकः धयाच्वना, नेकपा एमाले आः वइगु चाहिँ 5 वर्ष भित्रय् जिं छिकपिन्त नं धयाच्वना, झीसं छगू निगू ज्यात चाहिँ मतलब थन यायेमाःगु दु। थन चाहिँ लँ, आः छिकपिन्सं स्यू, थन नखुंनिसें वयाच्वंगु लँ झीपिं च्वने मज्यू, अन वये मज्यू। मोटरसाइकल ज्वनाः वल धकाः धाल धाःसा पुरा चाहिँ मतलब छेँय् थ्यनीबलय् चाहिँ पुरा धुया दु। तर थ्व नेतृत्वय् च्वनाच्वंपिन्सं, मन्त्रीज्यूपिन्सं थ्व छाय् चाहिँ मतलब नि मस्वल धकाः धाल धाःसा वय्कःपिं थ्व लँ चाहिँ मतलब नि आवत जावत जुइमाःगु मदु। यदि झीपिं जुल धाःसा थ्व लँ आवत जावत जुइबलय् झीसं व समस्या स्यू। अय्जुयाः उइत पिच यायेगु नसें कयाः थन थ्व खोनाद्यःया न्हाचः धाःथें ऐतिहासिक सम्पदा गु थ्व पोखरीनिसें कयाः थनया साथ लःया समस्या जुइफु, अले झीगु मूर्त अमूर्त समस्यात जुइफु, उकिया सम्बोधन यायेगु लागि नेकपा एमालेयात छिकपिन्सं छकः भोट तयाः न्हाचः वय्कः चाहिँ जिपिं निम्ह छगू छु धाल धाःसा न्हापांनिसें 54 सालय् वय्कः अमृत खड्का सय्‌गु गाविसया अध्यक्ष, जि बुंग गाविसया अध्यक्ष, थन हनेबहःम्ह मदन दाइ, गन दी मदन दाइ? मदन कृष्ण डंगोल गन दी थें? वय्कलं ल्हाः छकः ल्ह्वनादिसँ। मदन कृष्ण डंगोल थन, चूंकि वय्कःयात नं थन झायादीत जिं इनाप यानाच्वना। थन थ्व इपिन्सं व आधार तयार यानादी धकाः चाहिँ जिं बिचाः यानाच्वना। अले व जक मखु, बहुमतया सरकार माः थौंकन्हय्। झीसं त्याका जक छ्वयेगु हिसाबं थौंकन्हय् केपी शर्मा ओली दार्चुलाय् वंबलय् अन लहर थें सृजना जुयाच्वंगु दु कि एक हद तक नेकपा एमालेया चाहिँ बहुमत सरकार बने जुइगु अवस्था जुयाच्वंगु चिज जुयाः झीगु थनया नं बुंगंनिसें चाहिँ जस्तै बुंग दने धुंकल, खोना दने धुंकल, सय्‌गु दने धुंकल, व थें यानाः तुं नगर नं दनाच्वंगु चिज जुयाः झीपिं दुःखका साथ चाहिँ प्लिज अझ मेहनत यानाः व त्याकादीगु लागि छिकपिन्सं थःथःगु थासय् भूमिका म्हितादी धइगु चाहिँ भलसा कासें जिं थ्व चिधंगु न्वकू थन हे क्वचाय्के। हस्त, सुभाय्। क्षेत्र नम्बर 3, वडा नम्बर 21 य् जूगु थ्व चुनावी घरदैलो कार्यक्रमय् ब्वति कयादीपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिन्त दकलय् पहिला त जिगु ज्वजलपा र अनं लिपा नमस्कार। थ्व ब्वति कयादीपिन्त यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। जिं ताःहाकःगु खँ ल्हायेमाःगु थें मच्वं, खँ अप्वः खँ वये धुंकल प्रेम भक्त पासां। र जिं छगू जक जिं छिकपिन्त छगू चाहिँ न्ह्यःने चाय्‌काबी, छगू ई थ्व ई खः। झी नेपालय् ललितपुर जिल्लाय् बदल वये धुंपश्चात थ्व स्वंगू गामय् नं एमाले विजय जूगु खः। र व समयलय् जिपिं स्वम्ह धायेगु खःसा एक नं मासु मिले जूपिं थें मिले जूपिं पासापिं खः। र जि विकासयात न्ह्याबलें जिमि समस्या सल्लाह जुयाच्वनी। र अकेही पश्चात जिमिसं थःगु जीवय् परवाह मयासें, थःगु छेँया छुं बिचाः मयासें जिमिसं नेकपा एमाले धायेगु खःसा नेकपा एमाले नं मखु, नेपालय् कम्युनिस्ट स्थापना यायेत, कम्युनिस्ट हयेत जिमिसं चाहिँ थःगु छुं हे स्वार्थ मतसे निस्वार्थ रूपं जिमिसं ज्या याना। छगू धायेगु खःसा बकेरा सादा धायेगु थ्व स्वंगू गामय् एकदम नेपालय् गनं मजू विकास जिमिसं यानाच्वंगु खः। र अके पश्चात झीसं चाहिँ छु ले धाःसा गुलि नं उलय् समस्या दु खः, व समस्यात एक दुई यानाः चाहिँ दक्व निराकरण यानाः चाहिँ जिमिसं चाहिँ जनताया आकांक्षा जिमिसं पुरा याना वयाच्वंगु खः। र लिपतय् वयाः जब गन थाय् थ्यन धकाः धाःसा नेकपा एमाले शासन यानाच्वंगु खः। जब चाहिँ स्थानीय निकाय भंग जुल, स्थानीय निकाय भंग जुइसकभरं स्थानीय निकाय जनप्रतिनिधि मन्त, अले अके लथालिङ जुयाः चाहिँ स्यना वयाच्वंगु समय खः। आः जिं धायेत्यंगु छु ले धाःसा अझ नं ई द्वहरे जुइत सनाच्वंगु दु। व चाहिँ जिगु ल्हातय् हे दु। आः उलि हे स्वम्हं, जस्तै छगू पार्टीपिं स्वम्हं च्यानाः चाहिँ विकास जूगु खः। व थें तुं आः संघय् चाहिँ भैंसपाटी च्वंम्ह न्हापायाम्ह अध्यक्ष दनाच्वंगु दु ले धाःसा प्रदेश सभाय् बुंगय् च्वंम्ह प्रेमभक्त दनाच्वंगु दु। व थें तुं निम्ह, छम्ह संघय् च्याना वइ, छम्ह प्रदेशय् च्याना वइ, निम्ह नं च्याना वल धकाः धाःसा न्हापा जूगु गुलि विकास खः, वइसिके नं दोबर तेबर विकास जुइ धइगु चाहिँ जिं आशा यानाच्वना। अकेत दक्वसिनं व आशा जक मखु, अकेत आशात परिणत यायेत झीसं चाहिँ आः वइगु मंसिर 4 गते झीसं फतिं फतले सित धयाच्‍यू, घन्‍नाच्‍यू, झीसं फतिं फतले। झीसं चाहिँ सोचे यायेमाःगु अवस्था दु। झीगु चाहिँ नेपाल, नेपालीतय्‌गु चाहिँ यायेगु कि थ्व नेपाल विदेशतय्‌गु चाहिँ चलखेलयापट्टि चाहिँ थाय् दय्‌केगु। झीसं चाहिँ सोचे यायेमाःगु अवस्था दु। व जूगु कारणं यानाः झीसं नेकपा एमाले थ्व टाइमय्, थ्व चुनावय् झीसं लोकलय् चाहिँ थनावःगु नेकपा एमाले झीसं चाहिँ थ्व गां लिक्क बुंगः, अले सैंपिं च्वंपिं चाहिँ झी दाजुकिजापिं चाहिँ थन चाहिँ उम्मेदवार थनावःगु दु। व जूगु कारणं चाहिँ झीसं थ्व गांया दुःख सुख स्यूपिं, थ्व गांलय् यक्व भिजय् जूपिं, गांया चाहिँ मुद्दात चाहिँ स्यूपिं थन चाहिँ झीगु चाहिँ उम्मेदवार दयाच्वंगु दु। व जूगु कारणं यानाः थुगुसी थ्व आः वयेत सनाच्वंगु थ्व मंसिर 4 गते चाहिँ चुनावय् सकसिनं सूर्य चिन्हय् चाहिँ भोट तयेत थलिफक्क चाहिँ सकसिनं चाहिँ थ्व इनाप याना, सकसिनं चाहिँ रिक्वेस्ट याये चाहिँ भलसा कासें थौं चाहिँ थ्व झीगु चाहिँ चुनावी थ्व घर दैलो कार्यक्रमय् चाहिँ सहभागी जुयादीगु सकसिनं चाहिँ हार्दिक धन्यवाद देछासें थौं चाहिँ झीगु थ्व घर दैलो कार्यक्रम थन हे चाहिँ क्वचाय्कासें हस्, धन्यवाद, नमस्कार, अभिवादन।